एक श्लोकी भागवत। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्। आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं
श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं
श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं
श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं
श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं
श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं
श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं
श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम् आदौ देवकी देवगर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवतापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसछेदनं कौरवादिहननं कुन्तीसुतापालनम् एतत् श्रीमद्भागवतपुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतम्